अच्छा, अज्ज अस थुआढ़े बिच आए दे हाई सकैंडरी स्कूल सिवना दा। साढ़े स्टाफ मैंबर ने, साढ़े सीनियर कलीग्स, साढ़े junior colleagues, ladies, female teachers, अस सारे आए दे कि साढ़े स्कूल बिच स्वच्छता पखवाड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् चलाया जा दा। बच्चें गी बी असें आह्ने दा, ताकि लोकें गी अवेयर कीता जा कि असें गंदगी कुत्थै सुट्टनी, कि क्या असें रोड बिच ओह् रैपर जेह्ड़े अस खाइयै, जेह्ड़े अस सुट्टी ओड़ने, ओह्दे कन्नै असेंगी किन्नी, समझी लैओ कि हार्मफुल चीज ऐ। साढ़ी जमीनें च ओह् रैपर चली जंदे, ओह्दे बाद ओह् जमीनें च गलदे सड़दे नेईं। तो असेंगी एह् इक जगह कट्ठे करियै उ'नेंगी, इक ढेर लाइयै उ'नेंगी, थोह्ड़ा जेहा पतीली लाई सकने अस, उ'नेंगी जलाई सकने, उ'नेंगी डिस्पोज ऑफ करी सकने, खत्म करी सकने। असें अपने हल्ले म्हल्ले बिच साफ सफाई दा पूरा ध्यान रक्खना, अपने ग्रां बिच साफ सफाई दा ध्यान रक्खना। इ'यै संदेश लेइयै अज्ज अस थुआढ़े बिच आए दे। तो एह् असेंगी जेह्ड़ा ऐ, बच्चें ने पूरा उद्धरा स्कूल कोला लेइयै अग्गें तक साढ़ी रैली चला दी ऐ, ठीक ऐ। थुआढ़े बिच्चा बी अगर कोई स्वच्छता बिच साढ़े कन्नै शामिल होना चांह्दा ऐ तां अस ओह्दा welcome करगे। तो तुसें सारें सीनियर जित्थें दे लोक जेह्ड़े जिन्ने बी हैन, सारें इस चीज दा खास ध्यान रक्खना कि असें अपने आस पड़ोस बिच कोई गंदगी निं होन देनी, किसे बी टाइप दी कोई गंदगी निं होन देनी, जेह्दे कन्नै साढ़े हैल्थ उप्पर बी इफैक्ट पौंदा, साढ़ी सेह्त उप्पर बी इफैक्ट पौंदा। अगर गंदगी होग बाह्र, साढ़ी हैल्थ बी खराब होनी। तो अस इक स्वच्छ भारत दी कल्पना लेइयै चले दे आं। तो असें इक भारत गी स्वच्छ करना ऐ, अच्छा बनाना ऐ, साफ सुथरा बनाना ऐ। तुस बाह्र दिक्खो, जिन्ने बी फारेन कंट्रीज न, जिन्ने बी दूए देश न, जेह्ड़े डिवैलप्ड देश न, उं'दे बिच अगर तुस दिखगे ओ, तां उत्थै मैक्सिमम लोक जेह्ड़े न, साफ सफाई दा कम्म आपूं करदे। ओह् कुसै त्रिये पर डिपैंडेंट निं रौंह्दे हैन कि भई त्रिया आदमी औग ते साढ़ी सफाई करियै देग असेंगी। तो असें एह् इक संकल्प करना ऐ, इक दृढ़ निश्चय करना ऐ कि जि'यां साढ़ी गौरमैंट ऑफ इंडिया ने असेंगी अग्गें दस्सेआ कि भई असें जेह्ड़ा ऐ, अपने ग्रां च, अपने पिंड च, अपने म्हल्ले च, अपने स्कूलें दे, अपने घरें दे आस-पास जेह्ड़ी एह् गंदगी नेईं होन देनी। साढ़े आस्तै इक बहुत बड्डी एग्जाम्पल ऐ कि साढ़े भारत देश दे प्रधानमंत्री जेह्ड़े न, ओह् आपूं झाड़ू ला दे न। तो साढ़े वास्तै इक बड़ी इंस्पिरेशन दी गल्ल ऐ, इक बड़ी बड्डी गल्ल ऐ, एह् मामूली गल्ल निं ऐ। तो में कल्पना करो, में थुआढ़े सारें अग्गें इ'यै रिक्वेस्ट करूँ कि तुसें अपने अग्गें पिच्छें जेह्ड़ा ऐ गंदगी निं फैलन देनी। तो अपने आप गी बी ठीक रक्खना, दूए लोकें दा जीवन बी जेह्ड़ा ऐ स्वच्छ होग, साफ सुथरा होग, वातावरण अच्छा होग, ओह्दे कन्नै होर ज्यादा असेंगी बेनिफिट होग। शुक्रिया। आसमां छूने चला है इंडिया, आसमां छूने चला है इंडिया। दिन हो या शाम या सहर, स्वच्छता है एक लहर। दिन हो या शाम या सहर, स्वच्छता है एक लहर। ये लहर उठा चुका है।